तुरसे चौदा हेडे लडे अचू उत्तर में रुगो झेड़ा मोचरे जी रीहा राण चित कुरान बकरियों बिठियो इन माल बिठवा दर खुलिया पियन पर चोरी काने एड़ो मुल्क किथा लभे एड़ी सादगी किथा लभे वडो नालो मुझे मौला मदीने वाले जो पर वदाई जेका है उहा खराब आ कदा भी मानू वडाई न करे इन जे करे लाड़ जा मानू असा के फनकारन के पसंद हुंदायो आई तवा असा के 5 रुपया दीदायो असा जे बच्चे जी जुल बरदिया खुदा थोड़ी से असा लाड़ में प्रोग्राम कयन असा के रोटी मिलती आ दादू खाए ते चाहता चूता मनाई हुई आए असा के पक्का असा के मेले वाला लाड़ जा मानू दुख में असा के छदी राखो अल्लाह ताला खुश करो बड़ी मेहरबानी ताड़ी वजे एकड़ी वदा बाबा जोर सा ता जो प्यार अछड़ो कबूतर मुते नालो किए पियो एकड़ो कटनी से जे ड्रामो हो असा जा वडा गई था त वणन मा गेरा उडा मीवी था जिथे कुराड़ियों डानस कंदियूं उते 3 साल फसल कोन थींदो हो आओ या छड़ो कबूतर केडी मल हिन कपर केडी मल हुन कपर जो दी थियो मुजो वात पटियो पिया गुट बड़ी करीब थीस त हीर तला दे आयो हां खंड बनाए पति बनाए खपी वया तो वरी वती बनाए सदाया तो वडो मालवंत सच पूछो त घर में जुती बनाए खंड बनाए पति बनाए खपी वया तो वरी वती बनाए ड्योडी कया करे दोस्त शादी जे हुनरन जी सवड़ में सुती आ तो वरी उठी बनाए खंड बनाए पति बनाए खपी वया तो वरी वती बनाए तवा वठी दो तो केर वठी दाढ़ी वदा बाबा बकरो माल अचे जेके इनाम जेड़ो होजे मुके हिते जे जी कैमरा आहिन तो ने दोस्त जी ही जेका वीडियो उन कैमरा में भरजे जे वरी हिन पासे तो वरी हेडा भी है तो वरी वीडियो भरजी दी अल्लाह ताला के खुश कंदो बड़ी मेहरबानी अचो ताके लाल साईं जो गानो दिखारियो बकरो माल आयो छोकरी तो के रोपो कनीदो है इते सारे के छा चलदा है चावर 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 सारियो चावर तो के रोपो करनी दुआ चरीक ही पाकिस्तान असा जो आजाद आ आई हिते को रोपो कंदो आ वो गोद वधंदो आ वो आजाद आ जो थारी तो कदे गोद वारो माण्हू ॾिठो आ न ॾिसिजा छो जो कम खराब थी तो बिजी दी छोरी या साके शाबसा गोडवारे के आऊं दिसां थो पहिरिया पहिरिया पानी छदी दुआ वो पुछचा वो हेडो थुलो खणंदो आ थुलो दिसी छोरी बिजी वई आ ये सारी जो मूड़ो वो रोपो कंदो आ शुड़पक तो सारियूं तैयार अञा ट्रे थी अदा नहीं आ मेले वारनि खां पोइ हे सजा सोना आहिनि ही असां सां प्यार कंदा आहिनि अॻिए साल मूंखे साबुण ॾिनो हुओ तोखे साबुण वठी जा मूंखे ॾिनो मां वेंदुसि साबुण ही किस कंदो आयो ही किस कंदो हिते आयो वरी छोकरी हिते आयो हिते फिरंदो फिरंदो मूं वारी होती में हलियो वियो एड़ो भी ते साबुण अथई हाँ न खप जा न वथ जा बना हिते अल्लाह पनाह जे हे मेले वारा टिकी मां कम थी वेंदा न कजा या हरकत हर गानो ॾेखारियूं त साडे इनाम ॾियनि हां ॾेखारी ना हां अच्छा हिकिड़ो शेर आहे माता दोस्त जे नाम कंदुसि हुन खां पोइ हिकिड़ो गीत आहे जेको मां तव्हां दोस्तनि खे ॿुधाईंदुसि ताड़ी वॼाए थो मां तव्हांखे हिकिड़ो शेर ॿुधायां चवणी दिलदार मूंखे तुंहिंजे मोहबत जी ज़रूरत आहे ये दुनिया के बेअंदाज़ दौलत जी ज़रूरत है ये दिलदार मूंखे तुंहिंजे मोहबत जी ज़रूरत आहे ये दुनिया के बेअंदाज़ दौलत जी ज़रूरत है निहारी पियो निहारे पियो
प्यारी पियो ने हरे पियो पिछा मुर्गी पियो तो मुर्गा पियो मज़ो ॾाढो अचे थो पर वज़ा जी ज़रूरत आहे ईअं दिलदार मूंखे तुंहिंजे मोहबत जी ज़रूरत आहे जीअं दुनिया खे बेअंदाज़ दौलत जी ज़रूरत आहे पुछंदा हाणे सिंधवासियुनि लाइ तस्वीर छो पियो सोरी चयो मुस्ताद हाणे पछाड़ी आहे इबादत जी ज़रूरत आहे ईअं दिलदार मूंखे तुंहिंजे मोहबत जी ज़रूरत आहे जीअं दुनिया खे बेअंदाज़ दौलत जी ज़रूरत आहे मौला तव्हांखे ख़ुशि रखे जेके दोस्त आहियो जेके हिन असां सां मोहबत कंदड़ पिरी प्यारा आहियो ॾाढा तव्हांखे मां गीत ॾेखारियां बाक़ी प्यारा मुंहिंजे वस खां ॿाहिरि आई आहिनि माफ़ बि कजो जी मुंहिंजा बाबा गानो दोस्त रही आहे जेको हलियो मां उहो कंदुसि जेको मुंहिंजो हाल पेश करे ॼाणा थोरा ख़ुशि कंदो तव्हांखे न्याणी हली आहे न्याणी ॾाढा कुर्दार असां टियों ॾींहुं अॼु जेके असांजा शोज़ हलनि पिया छा त यार असां खे मां मूं वटि त लफ़्ज़ ई कोन्हे जो मां उन मोहबत जी ऐं कुर्बत जी जेके तव्हां ॾिनियूं आहिनि उहे को मिसाल ई कोन्हे इहे तव्हांजा इहे मिसाल तव्हांजा इनाम असां ॻाईंदासीं वञी पंहिंजनि दोस्तनि सां छो त इहा ॻाल्हि त लिखणी कोन्हे मोहबत ऐं यकीन कयो त कल्ह असां किलो घुमण वियासीं म्यूज़ियम ॾिठोसीं सकाफ़ती शयूं हेॾा बम हेॾा गोला हेॾियूं तलवारूं ही 12वीं जो मुल्क आहे हिकु दिलेर औरत जो मुल्क आहे ही उमरकोट हेॾियूं तोपूं हेॾियूं तलवारूं हेॾा खंजर हेॾा भाला ॾिठई पर पंहिंजे फ़ैसिले खां न हटी तव्हां ख़ुशनसीब आहियो जो 12वीं जे मुल्क में था 12वीं जे नाले ते बि ताड़ी लॻे 12वीं जो मुल्क आहे दिलेर औरत जो मुल्क आहे इहे थींदा आहिनि जज़्बा कुवतूं इरादे पुख़्तगी जेकॾहिं ग़ैरत न आहे त उहो माण्हू ई न आहे हाणे असां वटि बि हिकिड़ी औरत आहे घुमे बि थी मेला इहा बि औरत आहे अचे त मां असां मां ॾिठी आहे हिन मेले में पर हाणे त पोड़ा जे नज़र हाणे छोरी असांजी मारे ॾाढी वॾी बाह आहे पोड़नि औरत औरत न हुजे त असीं ॼमूं ई कोन पोड़ा छा सलाह आहे भला आहे पीस कपर में जगू न ॿिया त मुंहिंजा टपड़ मज़बूत न बाबा ॿुधो किशमिश खाईंदी आहे किशमिश छो अलाह खयूं थो जेका का मिलंदी आहे न किशमिश जे आसिरे भला हीअ राति खेॾो टक टक वारी न मूंखे न आहे ख़बर अलाए कहिड़ी आहे ॿुधायो ॾिसो आहे या ॿ शयूं टकर पियो टक टक त थींदी न सम्झी हेॾे हेॾे इहा छा आहे इहा टक टक इहा टक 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 हाणे ॻाल्हि ॿुधो इहे सभु दोस्त जेके आहिनि इहे असांजे गाने ॾिसण जे लाइ इंतज़ार में वेठा आहिनि पहिरीं बि दोस्तनि गाना कया आहिनि पर हीउ गानो ॾिसूं त दोस्तनि खे पसंदि अचे थो या नथो अचे तोखे इनाम मिले थो या नथो मिले मूंखे इनाम मिले थो या नथो मिले इहो तव्हांखे गानो ई ॿुधाईंदो था मुझी पूरी टीम के तरफा अस्सलाम वालेकुम याद दोस्तों ड्रामा फिल्मों तो तमाम घणियों न ॿियो त गलो ख़राब थी पियो दुआ कजो जहिड़ो हाल पहिरियां नाल ड्रामो
ठर दुनिया जे ड्रामे पाण खे इज़त ॾिनी शोहरत ॾिनी उन जो हिकिड़ो डायलॉग ॿुधायांव थो पर जेकॾहिं ड्रामो तव्हांखे वणंदो त उन लाइ हिकु ताड़ी वॼायो त मां तव्हांखे हू मोहब्बती माण्हू त मां विज़ार प्यार काशिक़ आहियां हाणे उनखे ॿुधाईंदुसि जॾहिं को बि मज़लूम ज़ुल्म सही हथ में हथियार खणंदो आहे त उन जहिड़ो ज़ालिम हिन धरतीअ ते ॿियो केरु बि नाहे हूंदो पर नसीबा वरी बि तुंहिंजी मोहबत जे करे इहो हथियार पर मूंखे कसम तुंहिंजी मोहबत जो जेकॾहिं कंहिं बि असांखे जुदा करण जी कोशिशि कई त मां हिन संसार खे साड़े खाक करे छॾींदुसि गलो नथो कमु करे बस दुआनि में यादि कजो अलाह ख़ुशि कंदव असांजो ही शो ख़तम थियो इंशाअल्लाह ॿिए शो में गॾु हूंदासीं महिरबानियूं दुआ ज़रूर कजो हिकु चूई ॿी चोई छॾीन कीन जवान उहे पिण इंसान जेके नंगनि तां निसार थिया हिकिड़ो धरती जो डायलॉग ॿुधायांव डायलॉग आहे ॾाढो ॾुखियो आवाज़ कमु नथो करे पर मसला अहिड़ा आहिनि हिन वक़्तु असांजी सिंध सां उन जे करे ॿुधाइण बि लाज़मी आहे मुंहिंजे जिस्म में उन मां जी सुती पियला जंहिंखे सिंध अमर चयो वेंदो ऐं सिंध अमर जा कुंदर पुट सिर्फ़ शिशियूं कप ऐं कपा ॼाणींदा आहिनि रत सां ॿुधल मानी अॻियां रखी चवीं थो त सिंध जो सदो कर उन्हनि ठकावनि ते गहरा उॾिया न घोड़नि जे सुंभ वेठा रत जा तरिया हुया एतिरो सस्तो सदो वॾो को कमीणो ई कुत्तो सौदागर आहीं यादि रख ये धरती असांजी मां हिन लाइ जेको बुरी खणी ॾिसंदो असां उन जा दोॾा कढी कावन ऐं कुतनि खे ॾेई छॾींदासीं बस दुआ कजो असांजो शो ख़तम थियो